मस्त टोड़े टोड़े करत हन। काफी मजा आथे यार। प्रिसा भी ओदे अइसे होती। तो संगवारी मन, दे ब्लाउज देखाथे मोला यहाँ। ओकर नया साड़ी के ब्लाउज। ते देखो, ये वाला सिलवा। जय जोहार संगवारी मन, स्वागत है और एक नया ब्लॉग में। संगवारी मन, अभी बजत हे सुबह के 7:30 बजत हे और हमन जो है अपन बारी अंग निकल गए हन। ये देखो भैया के साथ में, और अभी हमन ला करना है, ये देखो मिट्टी के खचाई जो कि स्टार्ट कर दिस ने अपन भैया। अउ ये बनाथे ईंटा, तो ईंटा बनाए बर जो है मिट्टी तैयारी चलत हे एकरा। कल जो है फुला रखे रहेन एला, तो एकर जो है हमन खचाई करत हन, मतलब तैयारी। चलो, इतना माटी है, एला तैयारी करी अभी। तो मस्त जो है आप मन ला दिखात हन कितना टाइम लगथे तैयारी करे में। चलो। तो संगवारी मन, 1 घंटा यहाँ मेहनत करे के बाद जो है इतना मिट्टी तैयार हो गए है ईंटा बनाए बर। ये देखो, आधा बाकी है जो कि एला कल ले बनाही। फिलहाल इतना ला अभी तैयार कर दे हन, आज दिन भर बर जो है ये ठीक लागही। एहर बनही कम से कम 1000-1200 ईंटा। ये देखो, और अगले दिन के बनाल हे मन हा, ये देखो, अउ एंग भी है जो कि सुखत है। अउ आज बनाही वो खाली जगह में और ये खाली जगह में, इतना हर दोनों जगह ला जो है ठीक पूरही। तो चलत हन, अभी ब्रश व्रश करना है और नाश्ता वास्ता करना है। सुबेरे ले कर लगे हन 7:30 बजे ले। और ये देखो, काम करत करत जो है पैर मन का हालत हो गए है, ये दे पूरा चिखला। ते मन ला भी धो लेबो, ये दे बोर चलत हे करा। चलो, फिलहाल एला तो लकड़ी में थोड़े साफ कर ले। ये दे, इसने पूरा लटक गए हे, दे खलपट। एक गोपा गोप दिस रे। पूरा एक गोपा। त? आकर तो, आकर नहीं जा। हाँ, देख, हिटका था। मत खा उसने। अरे, एला खा, ये देख, देख। चीला रोटी। चीला रोटी बनाथे। चीला। अहर खाथे गुड़ रोटी। रात के 10 बजत ले बनाइन हे मन। देखत ह, बिना ब्रश करे खात हे। अउ हमन ब्रश करबो ते खनी जो है, ब्रश मांगे करे ला अभी। हैं, पहले ब्रश नहीं करते। हैं? ये दांत हर सरही तहाँ जानबे, ई दांत हर, ई दांत हर। मुरुख लइका चोरई हे, मुरुख मत भागबे ना, लइका चोरई हे। लइका चोरई हे, मुरुख मत गुल गुल मन जो ले जा। घर ले ही नहीं हम तला। ये मत तक थुंदरी। एकर बाल ला देखो संगवारी मन। फूल कस दिखत हे, फूल, फूल, फूल। वाह। तो संगवारी मन, हमर आंगन में जो है खुखरी मन ठोकिन हे गंदा करे बर, तेमन ला हमन कुदाबो। कुदा, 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 करिया, करिया मन हे, चार ठन हे। धर, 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 साले मन, धर, धर, धर। ठेंगा लान, ठेंगा। हाँ, हाँ, ये अंखे दे, अंखे दे, तीन ठन निकलिन ने। यार, कहाँ घूमत हे? रा, रा। हट, हट, हट। ले, ले, ले। धर, साला, धर, धर। धर, धर, धर। धर, पुलिसा, धर, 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 छेकिया, नीच भागत हे, इच करे घूमत हे। निकलत हे, निकलत हे। हाँ, उड़ा भागिस, उड़ा भागिस, उड़ा भागिस। यहाँ तो देखते हो पीला कतेक। ये देखो संगवारी, हमर खुखरी पीला मन। ओ भाई साहब, ये देखो, 12-15 ठो हे। आधा मन बाढ़ गिन ने होती। ओंग भी देखो कितना ज्यादा मुर्गी हे। आमा पेड़ मन हे चढ़त हे। अरे आमा पेड़ मन हे चढ़त हे, प्रिसा तो देखबो। हाँ, आमा पेड़ में चढ़ गिन हे ना। कहाँ हे गा? वो जो बड़खा मुर्गा चढ़िस हे, वो तो बड़े मुर्गा चढ़िस हे, वो तो देखो संगवारी। पेड़ भी मस्त हे यहाँ छोटे से, अउ डार मन ल देखो, मस्त फूल बत्तर दिखत हे। येंग येंग ओंग जैसे मस्त। का गजब के पेड़ हे। इतना फलथे ना कि जमीन में लेट जाथे डगाल मन ह ओती। ये देखो, जितना कुकरी मन हे, ई करा हमन जो है पानी वानी देथन, एदे मन हे। एदे थाली थाली का दिखत तेन मन हे, तई मन हे जो है मस्त पीथे खाथे मन, ए करा जो है धान मन ला देथन। अउ सब अभी बगीचा में मस्त चरही, ये हमर आमा के बगीचा में। एहर मतंग झूलथे करा, ये पेड़ मन हे मस्त झूलथे। अरे, ये तुरंत कहाँ नीचे चल दे। चल चल, मत झूल, मत झूल, गिर गुर जाबे। तो ये देखो संगवारी मन, हमर लहसुन, जो कि काफी बड़खा बड़खा हो गिस ने। अउ ओ साइड में है मूंगफली। चल, मूंगफली अन जाबो ने, मूंगफली अन। ये पानी देहे वाला पाइप, जो कि बोर अंग ले आइसे हमर, तही में पानी आथे अउ एंग देथन मस्त। ये देखो भाई, कल पानी देल हे मन हे गोटा में। ये देखो, आधा अंग कोड़ाई भी हो गिसे। ये दे, इतना बड़े बड़े मूंगफली, ओ भाई साहब, का गजब के लगत हे। लगाए के पहन के वीडियो देखे रही हो एला, ओ करल तैयारी करत रहिस भैया। पानी। हैं? पानी। पानी ने। कोड़ा दे थोड़ा। तो संगवारी मन, दे ब्लाउज देखाथे मोला यहाँ। ओकर नया साड़ी के ब्लाउज। ते देखो, ये वाला सिलवाए रे। फुग्गा वाला डिजाइन। ये कहाँ वाला है? हाँ, ठीक है, जैसे काला जोड़ी। ये देखो। तो किसे सिलवाना रहिस एला? इसने जून तनी पुरिस कहत, पूरा आऊ बने हुए है। तीन अच्छा, ए टाइप से पूरा अंग कहत हे। पूरा अंग नहीं है, इत्थे आधा था। तो देखो मशीन है, जो कि हमर भौजी हर कपड़ा सिलाई करथे करा, ओकरे रूम है यार भैया मन के। तो देखो झोला मन है, ब्लाउज व्लाउज काकर काकर है, कपड़ा उपड़ा मन। तो संगवारी मन, अभी जो है हमन बारी में आ गए हन अपन भाई संग में, और अभी हमन तोड़े आए हन मुनगा खेड़ा, जो कि मुनगा के फल रथे। ये दे पेड़ है, ये देखो इसे फली से, तो इला हमन तोड़े लाए हन। आधा तोड़ चुके हैं ना, लेकिन फिर से तोड़े लाए हन। सब्जी खाना है ना आज, सब्जी एकरे, तो शुरुआत वाला सब्जी खाथन, एकर ले पहले खाए नहीं रहे। अबे ए, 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 वो देखो, बोटरा तोड़े लग गिस हर बारी के ला। मूंगफली देखो संगवारी मन, दे हमर अंग ले मस्त निकल गिस हे। आ जल्दी जल्दी चढ़ूँ, ते मैं ही चढ़ूँ मैं एकरा ले, ओह करा तक तोड़ना है। तो संगवारी मन, दे डांग ले ले हन मैं, डांग में तोड़ना है, काबर के टिप टिप में है ना। तो सबसे पहले ला रास्ता दे, और यूं जाना है। तो संगवारी मन, दे हमन तोड़ डारेन ने। देखो नीचे उतर के जो है दे, भाई भी एकरा ले जाए लगे तैयार है। अरे भाई, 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 यहाँ पे क्या हो रहा है भाई, यहाँ पे क्या हो रहा है? ये देखो, मजा ही खाला। ये देख, इतना तोड़ डारेन। मस्त तोड़े तोड़े करत हन। काफी मजा आथे है। प्रिशा भी ओदे ऐसे होती। तो ये देखो संगवारी मन, अभी जो है कटाई होत है। अबे देख, इतना काट ले हन। ये तो पसुल में काटत हो। ये देखो, तो मस्त छोल के ही सब्जी बनाबो। ये देखो, मजा ही आ जाही आज। तो संगवारी मन, हमर प्रिशा हर दे लानिस हे मउहा बीन के, देखो सुखवात हे। काकर ला जा रहे प्रिशा? काकर ला जा रहे? दिव्या घर का। दिव्या घर ला? अत्तेक ज्यादा बिने ता? बढ़िया सुखवा दे ना। का बिसाबे तहाँ? का बिसाबे? हाँ? एला बेचबे तहाँ का बिसाबे? तो। हैं? बैग? स्कूल जाए बर बैग? देखो संगवारी मन, मस्त मुहा बिन के ले लानिस हे। अब फूल मन किसे गिरिस हे हमर, देखो। मंदार के फूल हे, मस्त बढ़िया सुखा गे। पातर सुखवा। हव, हव। तो संगवारी हो, अभी जो है मैं नहा धुला के खाना वाना खा पी के जो है रेडी हो गए ना ड्यूटी जाए बर। तो चलो फिलहाल बैग वैग में टिफिन विफिन रेडी हो गइस ना। ये देखो मोर बैग है, मैं टिफिन में पकड़ ले है ना। तो चलो निकला जाए, फिलहाल टाइम भी हो गइस ना। चलो। तो चलो, अब चला जाए। क्या समझ? ये जो है ना, इसका बड़े अच्छा लगता है। सस्ता भी पड़ते हैं, अच्छा।